నా యూట్యూబ్ ఛానల్ చూస్తున్న మీ అందరికీ స్వాగతం సుస్వాగతం ఆదివారం రోజు శ్రీ సూర్యనారాయణుని అనుగ్రహం కొరకు ఈ మంత్రాన్ని పఠించండి ఈ మంత్రాన్ని పఠించడం ద్వారా సూర్యనారాయణుని అనుగ్రహంతో అఖండ ఐశ్వర్య ప్రాప్తి మరియు సర్వకార్య సిద్ధి కలుగుతుంది కనుక ఈ మంత్రాన్ని పఠించి సూర్యనారాయణుని కరుణాకటాక్షాలకు పాత్రండి మంత్రం

दिव्यकुण्डलमण्डिताय नमः ॐ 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 दिव्यकुण्डलमण्डिताय नमः दिव्यकुण्डलमण्डिताय नमः ॐ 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 दिव्यकुण्डलमण्डिताय नमः दिव्यकुण्डलमण्डिताय नमः ॐ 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 दिव्यकुण्डलमण्डिताय नमः दिव्यकुण्डलमण्डिताय नमः ॐ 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 दिव्यकुण्डलमण्डिताय नमः ॐ

दिव्यकुण्डलमण्डिताय नमः ॐ दिव्यकुण्डलमण्डिताय नमः ॐ दिव्यकुण्डलमण्डिताय नमः ॐ दिव्यकुण्डलमण्डिताय नमः दिव्यकुण्डलमण्डिताय नमः ॐ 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 दिव्यकुण्डलमण्डिताय नमः दिव्यकुण्डलमण्डिताय नमः ॐ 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 दिव्यकुण्डलमण्डिताय नमः